जी हाँ, यदि आप भी शर्मा म्यूजिक के तमाम गाने सबसे पहले सुनना चाहते हैं तो जल्द ही सब्सक्राइब करें लाल बटन दबाकर शर्मा म्यूजिक और हाँ बेल बटन दबा। Presented by Top Music। बोलिए देवघर वाले बाबा की। कुटिया में रखला से ये बाबा बता भंगिया खा गइल खाली कुटिया में रखला से। Presents by Rekha Films। कुटिया में रखला से ये बाबा बसा भंगिया खा गइल खाली कुटिया में रखला से। ये बाबा बसा भंगिया खा गइल खाली कुटिया में रखला से। हो देह डोलता नहीं बोलता, हो देह डोलता नहीं बोलता, नहीं भागता वे हकला से। ए बाबा बसा भंगिया खा गइल खाली कुटिया में रखला से। ए बाबा बसा भंगिया खा गइल खाली कुटिया में रखला से। हो देह डोलता नहीं बोलता, हो देह डोलता नहीं बोलता, नहीं भागता वे हकला से। ए बाबा बसा भंगिया खा गइल खाली कुटिया में रखला से। DJ Manish Luxor। कुटिया में रखला से ये बाबा बसा भंगिया खा गइल खाली कुटिया में रखला से। प्रेम से बोली बाबा बासुकीनाथ की। कुटिया में रखला से बाबा घरवे भिन सरवे रही निकलले हो, निकलले हो अचके आइल ना बुझाइल मुहामा डलले हो। डलले हो मामा डलले हो लागता डरवाए बाबा रुआ डांटला से, हो डांटला से, बड़ी डांटला से। डांटला से बाबा घरवे भिन सरवे रही निकलले हो, निकलले हो अचके आइल ना बुझाइल मुहामा डलले हो। डलले हो मामा डलले हो लागता डरवाए बाबा रुआ डांटला से, हो डांटला से, बड़ी डांटला से। बतिया न मानता देहिया के झारता देखनी हो बहारा से। ए बाबा बसा भंगिया खा गइल खाली कुटिया में रखला से। ए बाबा बसा भंगिया खा गइल खाली कुटिया में रखला से। DJ Manish Luxor। कुटिया में रखला से ये बाबा बसा भंगिया खा गइल खाली कुटिया में रखला से। Presents by Rekha Films। कुटिया में रखला से खोआ मलाई छेना मिठाई कुछु न भावे हो, भारे हो कुछ न भारे हो सुनिए बाबा राउर चेला राइटर आकाशे हो। बतिया मानिए बाबा रंजित राही के, हाँ राही के, रंजित राही के। खोआ मलाई छेना मिठाई कुछु न भावे हो, भारे हो कुछ न भारे हो सुनिए बाबा राउर चेला राइटर आकाशे हो। बतिया मानिए बाबा रंजित राही के, हाँ राही के, रंजित राही के। मारत ताना कमेश्वर दीवाना रोज भंगिया के पिसाला से।
ए बाबा बसहा भंगिया खा गइल खाली कुटिया में रखला से। ए बाबा बसहा भंगिया खा गइल खाली कुटिया में रखला से। रेखा डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो